जगह थोड़ी ही रहगी दाई, नहीं एक एक कलाकार। हाँ संजय जी, आवाज थोड़ी ही कम कै हैं। एक एक बोल सुणन में आ जा चौधरी जाट मेहर सिंह का, दादा लख्मी चंद का, उससे में आनंद आवै। अरे ये सुणन आले मेरे विद्वान हैं, ये छोटे गाम नहीं हैं, बड़े विद्वान हैं। अर ये मेरी सुणन आली मेरी माई, ओहो भले घरां की हैं, जो सत्संग सुण्या करती। संजय, बहुत बड़ा परिवार है भाई, धन्यवाद करते हैं। एक बार जोरदार तालियां बजा दे हर कलाकार के नाम। बजा दे ताऊ, बजा दे, तेरा के चूड़ी फूटण का भय है। तो हंसणा हंसाणा एक जिंदगी है। भाटी साहब, पहले आवाज सही थी, मेरा आंदी मणिये छेड़ो हो आप, आवाज खींचण लाग जा है। आप भी मन्नै इसे मान रहे हो, जाणू मैं तेरी भाभी हूँ। ऐसा मजाक मत करो। ये मेरे आदरणीय रागनी प्रेमी जो दादा की बात सुणे, हर सालाना कार्यक्रम करवावें संजय जी, एक बार जोरदार ताली बजा करके मान सम्मान करें। अर मेरा तो संजय भाई मुंह मुंह भूंडा जरूर है बेबे, चुटकले सॉलिड हैं। चुटकले की कोई फैक्ट्री कोनी, खुशी का कार्यक्रम है संजय, लड़के के जन्मदिन पे। पर आप खड़े होने मेरे तकलीफ हो रही है, कुकर खड़े हो गए, यो कोई बाजीगर का तमाशा तो है नहीं, यो तो 3-4 घंटे चालेगा भगतो। बैठो तो बैठ जाओ, अर खड़े रहोगे तो खड़े रहो। देश आजाद है ताई, मौज ल्यो, रोज ल्यो, नहीं मिले तो खोज ल्यो। सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है, जिसी करांगे उसी भरांगे। एक मंत्री आके बोल्या, ताई, ए ताई, वोट दिए विकास होगा, विकास। वा ताई अनपढ़ थी, उसनै के बेरा भगतो विकास में गोली पक्की होया करै, जोहड़ पक्के होया करै। वो मंत्री फेर बोल्या, ताई, वोट दिए विकास होगा, विकास। वा ताई नू बोली, ना रे भाई, तू पाछली बार भी न्यू कह था विकास होगा, विकास होगा। इब के म्हारे रामफल के पिंकी होई सै, विकास कोनी होयो। तो ये बेबे अपणा हरियाणा के चुटकले हैं ताई। नई नई बहू आई सवेरे संजय जी, दूध पिलोवै, घरड़ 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 घरड़। अर वो घी आया जब अपणी सासू नै बोली, माता जी, सासू जी, यो मक्खन आग्या, काढ ल्यूं? वो बुढ़ड़ी नू बोली, ए बेटी, नू ना बोलै। ए बेटी, अपणे तै बड्डा का नाम नहीं लिया करै, मक्खन नाम तेरा सुसरा का सै। इस पाछै नाम ना लिए बेटी, मैं भी कोनी बोल सकूं यो नाम। ले ताई दूसरे दिन फेर घी काढ्या, घरड़ी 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 घरड़ी, अर वो घी आया। जब फेर बोली, माता जी, सासू जी, यो मेरा सुसरा आग्या, काढ ल्यूं? नू बोली, यो भी ठीक। तो बड़ा मर्यादा का सत्संग करते हैं नरेश ओरान जी, संजय जी, आपने एक नंबर के कलाकार चुने हैं ये, अर पढ़ी लिखी कलाकार हैं ये। नू ना है ताई कदे नू मानो कि ये तो नू ढूंढे मारे है। पढ़ी लिखी कलाकार हैं और हर कलाकार ऐतिहासिक प्रमाणित, इतनी मोटी बैग ले रही है, इतनी मोटी बैग बाणिया भी ना राखै। तो आइए, तो रागनी सुणावांगे भाई साहब, और के हम के बात गावांगे। तो आइए, हर तरह का कलाकार होवै है, तू मेरे को भी झेल ले, 2 मिनट लगता रे। देवर देख ले, 2 मिनट मैं तेरी इज्जत करूं हूं, लगता रे। छाती तो इसकी है जिसकै तू ब्याह्या गया, वा भुगतेगी। मैं तो, मेरा तो भगवान है तू, 5 मिनट भुगत लूंगा, है ना ए ताई? हम तो कलाकार हैं बेबे, कोई किम्मे कह दे, ओए भुंडा मुंह आला, ए भगवान है। अगला जन्म में मन्नै चाहे भैंस बणा दिए, बणाइए बढ़िया सींगां की, मोल तो चोखा लाग जा ताई। तो आइए, बार बार रागनी होंगी, आप शांति का दान दें। आपके बीच में आपकी अपनी लाडली ऑडियो वीडियो कलाकार हैं भगतो। लोकल कलाकार कोनी आए, आज चाल पाँच साल जी। एक बार जोरदार तालियां बजा।